पूछो तो भाग जाला रसके उठवा के लाली मुलायम करे चुसके बोलिले पूछो तो भाग जाला दिनों में हिलावत खटिया हवा कोई सोन लागल लतिया हवा मारे कोच कोच मारे कोच मारे शॉट शॉट मारे शॉट बसेला बहरावा घर में रूपे सब लुटेला ट्रैक्टर के वजह तो बसेला बहरावा बबी बावाली रोज लुटेला और बिंदी बना दे हो सकना हवा ऐसो के विराज करो घटना बा मारे कोच कोच मारे कोच मारे शॉट शॉट मारे शॉट मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो लालगंज।